माडाचो विषय राज्यात बरोच गाजता आणि त्या फाटभुंयेर विरोधकांनी पेडणेच्यान माड यात्रेक सुरवात केल्या। आमदार विजय सरदेसाय हांणी ह्या माड यात्रेचे फुडारपण केल्ले। सरकार माड झाड न्हय म्हणटा जाल्यार विरोधक माडाक झाडाचो दर्जो दी म्हण मागतात। ह्या विशयाचेर सरकारा विरोधात निसर्गप्रेमी काँग्रेस आणि अपक्ष आमदार एकठांय आयल्यात। सरकारा वांगडा आता भाजपाचे गोंयचे मंडळे माड झाड न्हय म्हणपाक लागल्यात। माड खंय झाड न्हय म्हण विज्ञान सांगता अशें तांणी पत्रकारांकडेन उलयतना सांगला। सायन्सान माडाचो झाड की गवत हे आता इतके सुवापतेचो चल्लेलो आसा, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत ती माहिती असतली की माड हे झाड न्हय, झाड सायन्साप्रमाणे तर काय त्या फळां कोणाक लागतात, फळां जी लागतात पळय फ्रूट्स, हो विषय सायन्साचोच आसा। फळ की झाड सायन्सूच न्हू, फळ कोणाक लागता, बांबू जसो येता, बांबू जसो बांबू हे करता तसो तेजो मानव सायन्साच्या भाशेन थंय दवरलेलो आसा। तर अशी एक परिस्थिती निर्माण झाली की 2008 या सालात त्यावेळेला दिगंबर सरकार आसलें, काँग्रेस गव्हर्मेंट आसलें आणि त्या गव्हर्मेंटच्या काळात अशी एक हे जाली, एक सर्वेक्षण झालं आणि त्या सर्वेक्षणात त्यांनी काय केलं की जो माड जो असलो हो माड फॉरेस्टान घातलो, पयलीं तो नसलो, फॉरेस्टान घातलो आणि फॉरेस्टान घातल्यामुळे परिस्थिती निर्माण झाली। फॉरेस्टाचे जे सगळे जाचूक नियम असतात झाडां कापपाच्या बाबतीत ते सगळे माडाक लागले। त्यामुळे सर्वसामान्य माणसाक एखादी गरज असली माड जर कापचो पडलो जाल्यार परिस्थिती निर्माण सगळे त्यांचे रूल त्याचे फॉलो करचे पडले। मोठ्या प्रमाणात कत्तल जातली, कापतले याच्यासाठी आम्ही कार्यकर्ते तयार असतात। आम्ही सुद्धा त्या आमच्या माडाचे संवर्धन करपाक तयार आसा। त्याच्यासाठी आमकां विरोधकांनी ती खूप छानपणा सांगपाची किंवा ज्ञान घेवपाची गरज ना, ह्या फक्त राजकीय भांडवल आसा। माडाची कत्तल जाता थंय आमी विरोध करपाक येतले, मात लोकांनी हो विशय घेवन सरकारा विरोधात तिडकीचे वातावरण करपाची गरज ना। माडाचो आदर करपाक आमकां विरोधकांनी शिकोवपाची गरज ना म्हण पेडणेचे भाजप मंडळाचे पदाधिकारी उलयल्यात। आता ते कायद्याच्या ह्याच्यात प्रोसिजर असून जर एखादी फॅक्टरी जाता त्याका आमच्यावर विरोध करतो नाही, कारण ते रोजगार प्राप्त जातले। रोजगार प्राप्त म्हणजे माडाची माडाची हत्या करूच्या शिवाय जर ते कंपनी तर रोजगार प्राप्त जातो, त्याका आम्ही विरोध कसे करतले। आज म्हाका चारही वाटेन आमच्या सरकाराच्या रोजगारासाठी लोक आक्षेप हाडतात, त्यासाठी काही कारखाने येतले, मागीर प्रदूषण झालं म्हणून विरोधक भांडवल करतले, हे चालूच असताना नाही। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट।